ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह चंदखुरी, गिरौदपुरी अउ सोनाखान के नाम बदले के फैसला ले हे। सरगुजा संभाग के तीन जिला मन म सूखा के स्थिति ला देखत मुख्यमंत्री ह संबंधित विभाग ला नजरी आकलन करे के दीन निर्देश। अउ कॉमनवेल्थ गेम्स म छत्तीसगढ़ के बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप ह दूसर मैच म साउथ अफ्रीका के योहनीता सॉल्टर्स ला हरा के टीम ला सेमीफाइनल म पहुंचा दे हे। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह चंदखुरी, गिरौदपुरी अउ सोनाखान के नाम बदले के फैसला ले हे। एखर बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संबंधित विभाग ला जरूरी कार्यवाही करे के निर्देश दीन हे। जनप्रतिनिधि अउ स्थानीय लोगन मन के मांग म चंदखुरी के नवा नाम माता कौशल्या धाम चंदखुरी, गिरौदपुरी के बाबा गुरु घासीदास धाम गिरौदपुरी अउ सोनाखान के नवा नाम शहीद वीर नारायण सिंह धाम सोनाखान के नाम म राखे जाही। राज्य शासन डहार ले जल्दीच राजपत्र म ये तीनों जगह के नवा नामकरण संबंधी अधिसूचना के प्रकाशन करे जाही। सरगुजा संभाग के तीन जिला मन म सूखा के स्थिति ला देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संबंधित विभाग ला नजरी आकलन करे के निर्देश दीन हे। संगे संग मुख्य सचिव अमिताभ जैन ला कलेक्टर मन ले बात करके स्थिति ऊपर नजर राखे बर कहिन हे। खबर के मुताबिक, कांग्रेस विधायक बृहस्पत सिंह अउ चिंतामणि महाराज ह मुख्यमंत्री ला चिट्ठी लिख के सरगुजा संभाग के बलरामपुर, जशपुर अउ सरगुजा जिला मन ला सूखाग्रस्त घोषित करके सर्वे करा के किसान मन ला फसल मुआवजा दे के मांग करे रहिन। केंद्र सरकार ह कहिन हे कि केंद्रीय विद्यालय म भर्ती बर पहिली के कूपन व्यवस्था के जगह म आने योजना लाने के कोनो विचार नइ हे। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह लोकसभा म बताइन हे कि सरकार ह केंद्रीय विद्यालय म दाखिला के प्रक्रिया ला पारदर्शी अउ सरल बनाए बर कई ठिन कदम उठावा हे। श्री प्रधान ह कहिन हे कि केंद्रीय विद्यालय एक बने संस्था हे अउ एखर स्थापना केंद्र सरकार के कर्मचारी, रक्षा, अर्धसैनिक बल, केंद्रीय स्वायत्त शासी संस्था समेत केंद्रीय सार्वजनिक उपक्रम के कर्मचारी के लइका मन बर करे गे रिहिस, जेखर देश के आने-आने जगह म तबादला होत रहिथे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह डीएलएड प्रथम अउ द्वितीय बछर के मुख्य परीक्षा परिणाम के आज घोषणा कर दे हे। डीएलएड प्रथम बछर के परीक्षा म करीबन 62 प्रतिशत अउ द्वितीय बछर के परीक्षा म करीबन 76 प्रतिशत परीक्षार्थी पास होए हे। रिजल्ट माध्यमिक शिक्षा मंडल के वेबसाइट म घलो हवय। सुकमा जिला म माओवादी मन के संग होए मुठभेड़ म पुलिस ह एक झिन माओवादी ला मार गिराए म सफलता पाए हे। मिले जानकारी के मुताबिक, पुलिस के दल तलाशी अभियान म निकले रिहिन। इही दौरान भेज्जी इलाका म माओवाद मन ह अचानके घात लगा के हमला कर दीन। पुलिस डहार ले करे गे जवाबी कार्रवाई म हड़मा उर्फ सनकू नामक माओवादी मारे गिस। मृतक माओवादी आने-आने घटना म शामिल रहे के संगे-संग माड़ इलाका म सक्रिय रिहिस। कांकेर जिला के भानुप्रतापपुर म बिजली महोत्सव राखे गिस। ये दौरान केंद्र सरकार के सौभाग्य योजना, दीनदयाल उपाध्याय ग्राम ज्योति योजना अउ उपभोक्ता मन के अधिकार समेत आने-आने योजना के बारे म लोगन मन ला जानकारी दे गिस। संगे संग नुक्कड़ नाटक करके उपभोक्ता मन ला जागरूक करे गिस। खबर के मुताबिक, आजादी के अमृत महोत्सव अउ उज्जवल भारत उज्जवल भविष्य कार्यक्रम के चलत प्रदेश भर म अइसन आयोजन राखे गिस। आज ले विश्व स्तनपान सप्ताह मनाए जावत हे। ये ह 7 अगस्त तक चलही। बछर 1992 म पहिली घांव स्तनपान संबंधी जागरूकता बर ये दिवस ल मनाना शुरू करे गे रिहिस। मां के दूध नवजात अउ लइका मन ला बीमारी ले बचाथे अउ उंखर रोग प्रतिरोधक क्षमता ला बढ़ाथे। ये बछर विश्व स्तनपान सप्ताह के विषय हरय, स्तनपान बर कदम, शिक्षित करना अउ समर्थन हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, कोन स्वतंत्रता सेनानी ह बछर 1940 म हॉलवेल स्मारक विरोधी आंदोलन के अगुवई करे रिहीन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या फिर ईमेल आईडी amritmahotsav@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। आजादी के अमृत महोत्सव के तहत आज रायपुर रेल मंडल म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये दौरान एकता के संदेश दे बर 4 किलोमीटर के दौड़ होइस, जेमा 53 अधिकारी अउ रेलवे सुरक्षा बल के जवान मन ह भाग लीन। उहें, रायपुर के रेलवे कॉलोनी क्षेत्र म करीबन 70 छायादार अउ फलदार पौधा लगाए गिस। पूर्व सांसद झाड़ूराम रावटे के केशकाल म आज निधन होगे। ओमन 80 बछर के रिहीन। दिवंगत रावटे चौथा लोकसभा म निर्दलीय सांसद के रूप म चुने गे रिहीस। उंखर अंतिम संस्कार केशकाल के वीरान गांव म करे गिस। दिवंगत रावटे के निधन ले क्षेत्र म शोक के लहर हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सांसद रावटे के निधन म दुख जतइन हे अउ उंखर परिवार वाले मन बर अपन संवेदना प्रकट करिन हे। रायपुर के अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स म कॉर्निया के पहिली सफल ट्रांसप्लांट करे गे हे। ऑपरेशन के बाद मरीज ह ठीक हवय। एखर संगे संग एम्स म कॉर्निया ट्रांसप्लांट के शुरुआत हो गे हे। अभी घलो 30 ले जादा मरीज मन ल कॉर्निया दान देवइया मन के इंतजार हवय, जेखर ले उंखर आंखी के रोशनी वापिस लहुट सकय। एम्स के निदेशक डॉक्टर नितिन एम नागरकर ह बतइन हे कि आयुष्मान भारत योजना के तहत श्रमिक मरीज मन के कॉर्निया ट्रांसप्लांट पूरा तरह निशुल्क रही। उहें, कॉर्निया ट्रांसप्लांट के नोडल अधिकारी डॉक्टर विद्या साहू ह बतइन हे कि कोनो भी सामान्य मनखे के मउत के बाद 6 घंटा तक नेत्रदान करे जा सकथे। कॉर्निया दान के पूरा प्रक्रिया ल एम्स के टीम डहार ले कराए जाही। कॉमनवेल्थ गेम्स म छत्तीसगढ़ के बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप के शानदार प्रदर्शन जारी हे। अपन दूसर मैच म आकर्षी ह साउथ अफ्रीका के योहनीता सॉल्टज ल 21-11 अउ 21-16 ले हरा के टीम ल सेमीफाइनल म पहुंचा दे हे। पाछू रतिया होए ये मैच म आकर्षी ह अपन आक्रामक खेल के प्रदर्शन करिन। सावन महीना के आज तीसरइया सोमवार हरय। ये मउका म शिव मंदिर मन म भगवान भोलेनाथ के दर्शन अउ अभिषेक बर भक्त मन के लाइन लगे हे। श्रद्धालु मन ह भगवान भोलेनाथ के जल अभिषेक अउ दूध ले अभिषेक करके विशेष पूजा पाठ करत हे। राजधानी रायपुर म बुढ़ेश्वर महादेव ले कांवड़ यात्रा निकाल के कांवड़िया मन ह महादेव घाट के हटकेश्वर महादेव म जल चढ़ाइन। उहें, सरोना के शिव मंदिर मन म घलो भक्त मन के भीड़ लगे हे। एती, गरियाबंद जिला के राजिम स्थित कुलेश्वर महादेव, रायपुर जिला के चंपारण के चंपेश्वर महादेव समेत पंचकोशी महादेव मन म जल अभिषेक करे बर भक्त अउ कांवड़िया मन के लाइन लगे हे। उहें, जांजगीर चांपा के खरौद म स्थित भगवान लक्ष्मणेश्वर के दर्शन बर बिहनियच ले भक्त मन के लाइन लगे हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह चंदखुरी, गिरौदपुरी अउ सोनाखान के नाम बदले के फैसला ले हे। सरगुजा संभाग के तीन जिला मन म सूखा के स्थिति ल देखत मुख्यमंत्री ह संबंधित विभाग ल नजरी आकलन करे के दीन निर्देश। अउ कॉमनवेल्थ गेम्स म छत्तीसगढ़ के बैडमिंटन खिलाड़ी आकर्षी कश्यप ह दूसर मैच म साउथ अफ्रीका के योहनीता सॉल्टज ल हरा के टीम ल सेमीफाइनल म पहुंचा दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।